आप लोगों को एक नया कुछ दिखाना है कि अपने घर में एक नया मेहमान आ गया। जो मेहमान है हमारा ये पूछू। पूछू पूछू बेटा आ जाओ बेटो। मम्मी या मम्मी ओ मम्मी देखो क्या है मम्मी गरम লাগছে बेटा गरम লাগছে चलो একটু স্নান করিয়ে দি স্নান করো মা ও মা চলো একটু স্নান করে মা মাম্মি মাম্মি চলো মা স্নান করবা করো মা স্নান করবা ও মা স্নান করবা এখন কোনো কথা শুনবে না যেহেতু স্নান করার কথা বলা হয়েছে না। আইয়া कहाँ गए रे? यही देखो शिकारी चुप चुप के शिकार करने आ रहा है।